वही माई की कृपा से कहू आज एसपी डीएम कलेक्टर मुख्यमंत्री प्रधानमंत्री केहू बनेला, चाहे केहू गावेला केहू बजावेला, वही माई के कृपा से। वही माई के कृपा बाकी भैंस पर से फ्लाइट पर चढ़ता रह तू। आज वही माई के देन बा, सही कहले। वही माई के देन बा कि एगो भैंस चरावेला घर के लइका जादव परिवार के। आज आप सबके देन बा कि फ्लाइट पर घुमाता, आप सबके देन बा और कुछ ना। एगो और चलते चलते बात कहब आपसे कि आज रउआ सबनी के देन बा कि घर में हमारा खाना बनेला चाहे लौना लागेला, आप सबके देन बा भैया। इससे आप सबका भारी बानी। ये दिल में आप सबके भगवान से भी बढ़ के दर्जा हम दिले अपना जे श्रोता समाज हमारे भाई चाचा लोग बा जे हमरा के सुने ला दिल में चाहे ला ओके सबके दिल से विनती प्रार्थना यह करिले। हल्का डिले दाल बाबू तिवारी जी को बोला ला फोन करके जल्दी। हेलो हेलो वही दरबार में भक्त पहुंचल बड़ा माई से लगले कहेगा का हो भक्त माई से कहले कि माई जे कर नाम हम तारी, अगर ऊ ना तारी तो दोसर दुनिया में कहू ना तारी। भक्त माई के मंदिर में जाकर निहोरा करे लगले, कहे लगले कि माई का हो कि सुर नहीं सुरताल है मैया, कैसे तेरा गुन गाऊं, कि महली चादर ओढ़ी के कि द्वार में तेरे भक्तल की माई हमारा भी रुपया बना पैसा बा, तोहरा प्यार छोड़ा के माई आज वही माई के दिन बा कि हमारे राधे श्याम भैया एगो गरीब परिवार से सुनले बानी अपना रबिया जो शीश समर बलिया के बाई जे लालगंज के टोटल कहानी जानत नहीं जानत एक दिन कहत रहो कि भैया बड़ी गरीब परिवार से राधे श्याम भैया ये पूरे भारत में कर भाई के मेरा नाम सही बात। आज अखिलेश यादव से डायरेक्ट हाथ मिलावले ही सही बात। एक दिन व्हाट्सएप पर हम देखने बुओ देखने कि भैया एकदम मुख्यमंत्री जी हमारे अखिलेश यादव जी से एकदम साक्षात दर्शन यहाँ के भाई। भक्त माई से कहले कि माई का हो कि तन भी मैला मनो भी मैला, कि तन भी मैला मनो भी मैला, कि दादा को कहे से छोड़ाऊं, कि एक भिखारी न बन के पुजारी माई, गिलास के दीना वो बारी। चाहत जितना हमारा जनता जनार्दन हमारा चाचा भैया जी हमारा का चाहेला हमारे नाम बना ए माई के नाम पर सब कोई हाथ उठाई एक बार ताली बजाई। जगरा का माई तू भांग दे बड़ी हमरा खदीना बोल दी सरे वाली मैया की जय। ए बगले में हमारे बाबा बड़े जगरा दरबार में चनिका बाबा ने ए बाबा के दरबार में उनकरो नाम पर एक बर्तन इनका नाम को एक यूपी के छाप छोड़े बलिया के सब कोई हाथ उठाई सब कोई हम बोलब तब जयकारी बोलेगा बाबा बोली बोली चनरिका बाबा की जय। ये तब बिहारों से ज्यादा मर्द जयकारी में बोलबा लगी रहता है। बिहार वाला लोग बोतल नाली के बोलत रहल वो बस सही कहत रहा बिहार वाले लोग एकदम बोलती बंद भइल। ए चार जना काले में पार होबत रहो पांडे जी लोग रह जान जी जजमानी का
मांग के जात रहे लोग पी के मुंड बनौले रहे लोग लालगंज बबुआ मेन गेटे पे ऊपर पुलिस धल प्रशासन धले अरे आ जान जी पियलो बा लोग चार गो मोटरिया में गेहुमा ना जो मंगले रहे लोग वो में कोस के रखले रहे वो लोग के डुबा डुबा के व्यवस्था बनल बड़ा से प्रशासन काल के रतिया चलिए आई भक्त माई से चलते चलते बहुत तरह का बाबू का हो देखी वही भाव जो हम गाई ले अपना माई के कोई भी भक्त कार्यक्रम में गाई लो ही के गीत के भाव अगल बाबू का का है आस लगा के आस लगा के बेटा तो है बोलावे आजा माई का है हमार नाम जितना भी हमारे चाचा भैया हमारे प्रधान जितने भी बड़ भाई लोग बा सबके मन के मनोकामना पूरा कर किया जी सब लोग के ये माई तू सवारे आजा। सबके मन का मनोकामना पूरा करे के हमारे राधे श्याम भैया जो सबको ये भारत में नाम करे ये तरह से विनती बा भक्त माई से कहे लगले का हो आज लगा के बेटा तो होके बोलावे आजा आज लगा के बेटा तो होके बोलावे आजा तनी हो साउंड हो चलावा के माइक दे तो ओकर आवाज खोल पहिले तिवारी बाबा नहीं खन रहन भाऊ करा होता और देखो पर माइक खोल लो हेलो भैया कर लेवल उठावा या डाउन भइल जाता इतना बढ़िया भारत स्तर के साउंड पर तिवारी जी छोड़ के चल गुलन बड़ी दुख लागल किया जी पर मोहब्बत के ये माई सवाले आजा बोल सवाले मैया की आज पर मोहब्बत के ये माई सवाले आजा अरे क्यों अरे बोलो क्या बात है भाई क्या बात है अरे हेलो से ताली बजा भाई बहुत सवाल भैया जी हमारे भाई देखी बड़ा बढ़िया है माला से पुष्प के हार से पहली पहले देखे हमारे बड़े भाई ये पूरा भारत बस्तर में जेकर नाम चर्चा हमारा राधेश्याम भैया को तार चौरन छूली मार दे हमारे भैया के प्यार कहनी की भैया तारा प्यार में हम गावे खातिर आई तार नाम सुनना बनी बड़ा हो भाई हमारे सपा ए हमारे सपा पार्टी के भैया लोग लाखों लाख रुपए दे हाथ दिखाते अभिनंदन भारत जी रुपया में तार प्यार चाहिए राधेश्याम भैया भक्त माई से कहत है कि माई का हो कि हमारा लल्लू के ए बबुआ ए बात के बगले लगिए छपरा गवैया लोग आवे ना छपरा लोग वो लोग के भाव नाचे के लग हम अगर हमार भाव लोग देखी कतना में से नाचे ले हो कि हमारा लल्लू हमारा बेखोई माई कि ना रोई सारा आज समोसा बर्बादी का धन बन गई राधेश्याम भैया हमारो लिस्ट में हमारे प्रेस बाबू के भी खबर पहुंचा दिया कि वो जादव के लड़का तरह संग रहत है कि हमारा लल्लू के हुला हमारा कोई माई की ना रोई
देखिए आज से 10 दिन पहले हमारे एक्सीडेंट हो गई रहे, हाथ काम नहीं करत एजा से त नस पलट गइल बा। चाहत कि जतने शरीर है हमार झूमत ततने मेरे बस कलाकारी दिखाई कि आज पर के ये भाई तू सवाले रामजी सिंह भैया हमारे लाखों लाख रुपए दिले, हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। और कहे के भाव बा छोटू देखो माई बहन लोग बड़ा बढ़िया गीत गावेला। आज से 2 साल पहले गीत गाले रहनी हमरो बस सुनना हमका पूजनमा होला माई के। कोई शादी विवाह में उ हमन के अलग तरीका से माई बहन लोग आवेला के भाव बाबू आ महकेला पड़ी जाए मैया भाई हमारे भगवान से भी एक बार देखी त्रेता में गोस्वामी तुलसीदास जी लिखले रहे कि सिया राम मैं सब जग जाने करहु प्रणाम जो जो पानी। वो समय में त्रेता में पुरुष समाज के राम, स्त्री समाज के मैया जानकी रहले। अयोध्या में केहू के छोट से बड़ केहू के दर्जा ना दिहल गई रहे, सबके एक समान दर्जा दिहल गई रहे। ऐसे चाहत कि आज के दिन हमरा खातिर वो सब है अपना माई बाप से भी बढ़ के हमरा खातिर बारी, तो हमरा खातिर ना माई खातिर तो हमरो खातिर एक बार तनी हाथ उठा के गाई के तनी ताली बजे हलो एक बार। हमरा से प्रेम नहीं के नो, माई से प्रेम बा त माईए के नाम पे उठावलो, आ माई से प्रेम ना होई त ना उठावलो भाई। आ हम अकेला भैया रे भैया रे पूरा गाई के जुआ हो। चलिए एक दो गीत और भक्ति ओकरा बाद बम्बई से 4 गो लड़की लोग बहुत ही बढ़िया कलाकार लोग आइल बा। ओकरा बाद रात को भर बस सब प्रेम वही होई जवना चीज के रहो से इंतजार बा होई न भाई। मगर चाह के अपन मर्यादा के रखते हुए, समाज के रखते हुए एगो दूगो गीत भक्ति के कार्यक्रम गाई, ओकरा बाद दुनिया में एंट्री लगाई।